Presented by LKD Music. नाचे खातिर आइल बिया जी कौन बमाल रे। नाचे खातिर आइल बिया जी कौन बमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो ओही में रुमाल रे। Music by Shankar Baba. GSK producer. कमर के साइज लगे एक 32 रखली ऊपर के खुला रे। एकर सामान से चुअत पानी ओठ से चुए रसगुल्ला रे। लहंगा उठाई जब हो जाई बवाल रे। लहंगा उठाई जब हो जाई बवाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो ओही में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। Presented by LKD Music. तू बात हम सुन हटन अब तू पीछे हो। सुन अंकित शंकर के रखे पटा के रहली ओकनी के पीछे हो। एकरा मरद चाही अभी तो तकाल रे। एकरा मरद चाही अभी तो तकाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। नाचे खातिर आइल बिया जी कौन बमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो ओही में रुमाल रे। Shankar Baba.